जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी मन, स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी व्लॉग्स में। और आज के व्लॉग में मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, आज के मोर तीसरा दिन हरे मोर घर में, मोर मइके में मतलब। और आज आप मन ला मैं बहुत विशेष जगह लेके जाने वाला हूँ, यहाँ के गार्डन। और वो काबर विशेष है, वहाँ पहुँच के ही बताहूँ। काबर कि गार्डन तो हर जगह रहिथे, लेकिन यहाँ के गार्डन में से मतलब का खास चीज़ है, वो आप मन ला जानना बहुत ज़रूरी है। तो आज आप मन ला लेके जाहूँ बलौदा बाजार के फेमस गार्डन। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहिहू। अभी शाम के टाइम है, बच्चा मन ला बोलथव तैयार होए बर, ओमन अभी पढ़ाई करत हे। तो अभी देखथव सब का का करत हे, जाके बोलथव। परी, परी बेटा, तैयार होके रहना, मम्मा आ रही है ना, फिर चलेंगे। तो संगवारी हो, अब हमन जाबो, लेकिन जाए से पहले आप मन एक चीज़ बोलना चाहूँ कि आज एक कमेंट आए रहिस हे कि खुद के लइका मन करा हिंदी में बात करथे और बात करथे छत्तीसगढ़ी में बात करे वाला करके। तो संगवारी हो, जब तक आप मन सच्चाई से अवगत नहीं रहो, तब तक अइसना प्लीज़ कमेंट मत किए करो। काबर कि मोर जेन बच्चा मन से मैं हिंदी में बात करत रहे हूँ, ओमन यूपी के हरे, ओमन हिंदी समझथे, छत्तीसगढ़ी बात नहीं कर पाए। मोर दीदी यूपी शादी हो गे रहिस हे, तो मोर बच्चा मन जेन हे, तेन यूपी कल्चर में रहे हे, तो ओला जानथे। और रही गे बात रुद्र के, तो बच्चा धीरे धीरे सीखही। बचपना में हिंदी और क्रॉस छत्तीसगढ़ी ऐसे करके मिक्सअप में नहीं करना चाहूँ। मोला जहाँ तक समझ में आथे कि मोर बच्चा से का बात करना है, तो मैं जरूर करथौं। और रही गे बात जेन भाषा के बात करथव, तो संगवारी हो, आप मन ला सब ला पता है कि हमर मातृभाषा हिंदी हरे, छत्तीसगढ़ी हमर बोली हरे, हमन बोलथन, बहुत अच्छा गर्व के बात हरे, लेकिन हिंदी भी हमर मातृभाषा है। अगर हमन अंग्रेजी बोलतेन तब काकोर कमेंट के, मतलब मोर पास जवाब नहीं रहितिस, लेकिन दोनों ही हमर भाषा हरे, एक बोली हरे, एक भाषा हरे। तो इसना टाइप के कमेंट मत करे करो, काबर कि मैं एक शिक्षिका हूँ, हमर मन के आदत हिंदी में पढ़ाए के, बोले के हे, तो बीच बीच में थोड़ा बहुत मिस्टेक हो सकथे। कंटिन्यूली कोई, मैं घर में भी जनरली मैं अपन ससुराल में भी छत्तीसगढ़ी में बात नहीं करौं, लेकिन हाँ, मैं अपन घर में छत्तीसगढ़ी में बात करत हूँ बलौदा बाजार में, काबर कि मैं बचपन से यहाँ छत्तीसगढ़ी में बात करत हूँ। लेकिन जहाँ मोर शुरू से आदत है हिंदी में बात करे के, वहाँ थोड़ा अटपटा लगथे मोला, लेकिन मैं कोशिश करत हूँ कि जेन मोर से छत्तीसगढ़ी में बात करथे, ओकर से छत्तीसगढ़ी में बात करत हूँ, और जेन मोर से संगवारी हो हिंदी में बात करथे, तेकर से मैं हिंदी में बात करत हूँ। तो चलो व्लॉग में बने रहो, मिलता हूँ अब गार्डन में। तो संगवारी हो, गार्डन जाए से पहले देखो, अभी हमन चौपाटी आ गए हन बलौदा बाजार के। और देख सकत हो आप मन एती बर चौपाटी में आप मन ला दिखाहूँ कि कितना सुंदर कचौड़ी चाट बनथे। और आप मन ला बता दो कि हमर बलौदा बाजार के भेल सबसे ज़्यादा फेमस है। और ये देखो बन गे भेल। तो संगवारी हो, कमेंट करके बताहू कि आप मन ला कौन कौन ला भेल पसंद है। और मैं सच बतात हूँ, पूरे छत्तीसगढ़ में अगर सबसे टेस्टी भेल खाना है तो हमर बलौदा बाजार जरूर आहू और यहाँ के टेस्ट करके बताहू। तो चलो अब घर जाके बच्चा मन ला गार्डन लेके जाबो। अब हमन तैयार हो चुके हैं और देखो अब हमन चलत हन। चलो बच्चा लोग, खोलो गाड़ी खोलो। मैं पीछे बैठूंगा। रुक जाओ, आगे ले आओ क्या? हाँ? आगे ले आओ। नहीं, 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 नहीं। चलो बैठो। चलो, चलो, बैठो, बैठो, बैठो। सीट को उठाया नहीं हो आप। उठाओ, उठाओ बेटा, परी। और मैं ईशु। तो हमन कहाँ जात हन बच्चों? पार्क। गार्डन। गार्डन। तो चलो संगवारी हो, चलत हन। उस पर रखो। हाँ। तो संगवारी हो, अब हमन पहुँच गए हन गार्डन के पास, गाड़ी पार्क कर दे हन। अब हमन जात हन और चलो आप मन भी देखो गार्डन कितना प्यारा है हमर बलौदा बाजार के। खूब प्यारा। रुद्र भी उतर गए हैं। उधर गेट खुला है जी। तो चलो अब लेके चलत हूँ आप मन ला और दिखात हूँ यहाँ के गार्डन। हाथ पकड़ो, जल्दी आओ। देख सकते हो संगवारी हो आप मन यहाँ के माहौल ला। ये देखो, ये गार्डन के प्रवेश द्वार। ये देखो, अभी तक आप मन सोचत हो, ये तो ऐसी गार्डन दिखत हे, आखिर का फेमस हरे करके, तो वो तो आराम से बैठ के ही बताहूँ। ये देखो पार्क और बच्चा मन के झूला सेक्शन। तो किधर जाओगे परी पहले? ये देखो झूले, झूले। हाँ। तो संगवारी हो, ये गार्डन ला एक उद्देश्य आप मन ले ये बताना रहिस हे, ये गार्डन नो हे, ये गार्डन चौक हरे। और जब मैं छोटे रहे हूँ, पहली दूसरी भी पढ़त रहे, तीसरी भी, तो भी एमे एक छोटे से गार्डन रहिस हे और ओला बदल के मॉडिफाई करके एमेर अभी बच्चा मन के लिए एक छोटे से पार्क गार्डन टाइप के बनाए हे, झूला वगैरह हे। वो टाइम नहीं रहिस हे, लेकिन ये फेमस जेन हे गार्डन चौक के नाम से। आप मन कभी भी बलौदा बाजार आत हव तो आप मन पूछो कि गार्डन चौक कहाँ है, तो सब आप मन ला यही बताही। ये मेन जेन हरे गार्डन चौक हरे, ओकर बाद यहाँ अभी नया गार्डन बनाए गए है। करीब 7-8 साल हो गए गार्डन बने यहाँ पे। और यहाँ पर शाम के टाइम पूरा बलौदा बाजार के आसपास के मन अपन छोटे छोटे बच्चा ल लेके आथे और यहाँ पर चौपाटी टाइप के यहाँ पर ठेला भी लगथे, जहाँ गुपचुप और गन्ना रस और गोला, हर चीज़ आप मन ल मिलही। सामने ही एक बहुत बड़े हॉस्पिटल है, सामने ही बहुत बड़े होटल है और अमृत तुल्य के चाय के शॉप भी है। और यहाँ पर पीछे भी पूरा चौपाटी है, आप मन देख सकत हो, जहाँ फालूदा वालूदा सब चीज़ मिलथे। तो एक नज़र आप मन ला गार्डन ला दिखात हूँ और यहाँ चलो तो मैं आप मन ला दिखात हूँ पूरा यहाँ। ये जेन सेक्शन हरे, ये ह पूरा बच्चा मन के खेले के हरे, छोटे-छोटे बच्चा मन के। और आप मन ला वो तरफ दिखात हूँ। और ये जो साइड हरे संगवारी हो, यहाँ पर कुछ झूला वगैरह सब अपन फैमिली, अपन बच्चा मन के साथ बैठथे। एक नज़र आप मन भी देख। तो संगवारी हो, अगर आप मन मोर चैनल में नया हो और आप मन ला मोर चैनल अच्छा लगत होही, वीडियोज़ अच्छा लगत होही, तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दू। और ये देखो हमर बलौदा बाजार के माहौल कैसे रहिथे, पूरा चौपाटी है। अभी बाहर ले जाके भी आप मन ला दिखाहूँ मैं, हाँ, कितना मज़ा आथे। अभी बच्चा मन ला गोला वगैरह भी खिलाना है और बच्चा मन अभी खूब मस्ती करत हे। और बहुत ही पुराना गार्डन हरे संगवारी हो, और बलौदा बाजार बहुत फेमस है, बहुत सारा चीज़ है यहाँ। काबर एला बलौदा बाजार बोले जाथे। और यहाँ जेन बहुत बड़े बाजार लगथे और यहाँ अंबुजा सीमेंट भी है, मतलब बहुत सारा चीज़ है। अगर हमर बलौदा बाजार जिला ला देखे जाए तो दिखाए बर। और यहाँ ये सब चीज़ के ऊपर ज़्यादा अभी तक तो वीडियो बने नहीं है, बट बनना चाहिए। तो संगवारी हो, आप मन कमेंट सेक्शन में बताया करो कि आप मन ला कैसना वीडियो देखना पसंद है। आप मन ला व्लॉगिंग वीडियो ज़्यादा अच्छा लगथे कि आप मन ला मतलब टूरिस्ट स्पॉट वाला वीडियो अच्छा लगथे? और मैं नहीं समझ पाऊँ ऐसे में, काबर कि मोर व्यूज़ ह अप डाउन होवत रहिथे। तो आप मन जरूर कमेंट करके बताहू। तो चलो अभी अब कुछ चौपाटी में खाथन। तो चलो संगवारी हो, अब चौपाटी हमन जात हन, आप मन ल दिखात हूँ। चलो, चलो डबरू, चलो। तो ये यहाँ के बहुत बड़े दरवाजा हरे। अब हमन यहाँ से निकलथन। चलो परी गोला खाएंगे। तो ये देखो, अब आप मन ला पूरा चौपाटी दिखाहूँ मैं, हाँ। जैसे ही निकलहू गार्डन से, ये देखो बहुत बड़े होटल है। टेस्ट पार्क, एमे हे गन्ना रस के ठेला। और ये देखो बलून वगैरह भी बिकत हे। संगवारी हो, कैमरा के क्वालिटी इतना खास नहीं है, तो आप मन ला मैं नहीं दिखा। कैसे है टेस्ट? खूब अच्छा है। इतना अच्छा चख के देखो आप। गाइस, अगर आप यहाँ आएंगे बलौदा बाजार, तो ये कुल्फी, मतलब गोला जरूर खाइएगा, खूब टेस्टी है। तो संगवारी हो, अब मोर बच्चा मन फुल्की मतलब गुपचुप भी खाथे। ये देखो गुपचुप, काकर काकर मुंह में पानी आइस, जरूर बताओ संगवारी हो। चलो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं समाप्त करत हव। आशा करत हव आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला जरूर लाइक कर दू, नहीं, वीडियो ला लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।